जाती है कि मुंह आ दे तू का करे रे। हेलो हां माई अरे का करे दुना ने पुत्रवा दब हमरा के परेशान कर हाय देखा तरे एगो दे दे का करत रा है जुआ त पढ़े ना लिखे जुआ तस खेलबा लोग हां बुझात नहीं करे रे बुझात नहीं के तोरा नहीं बुझात रे तोरा क्यों बुझाता तब भेल नहीं नु जान लिया के नु आई रे दादरू के माई होई ना घर बाहर आइल बा ना बर्तन धोइल बा तनिक बुझात नहीं करे रे बुझात नहीं के हां बुझात नहीं के रोबे तो गाड़ दे में आई जे ए तो छोड़ के गई बड़ी दूगो बड़का बड़का केचुर जा सरे जो अरे चल घर का कहतनी रे हां तोरा का कहतनी दो गोड़ी दे मां मर कपारे लोड़ा से फाड़ दे मां रोत लोग हां हे काम धाम होले के राना बनल तोरा का कहनी रे लिया के जरना नु हां छोड़ दे मम्मी एकरा के मत मार कहे न मारम तोहरा के फेकाइए जइबो जब झूठ पेरिए दे हम चूल्हे में घोस देंगे मरोरिया जइबो और या न कह के छोड़ के चल गइल बड़ी हमरा कपारे कहत रही माई के दुआ लेके से बियाह ना करम बाकी माने तब नु जोर जोर एदिया राजन एदी का कहला रे जर्नल लिया हम तू का कहता रोबा है के करी कामा घरवा के तार बाबू झाड़ू बाहर समझ लिस नु जल्दी जल्दी बाहर आ रे तू जाके ले आओ दम पेट के लेके रख दिल बस दम हम बुझाते नहीं के हेलो खाना बना लागल बा है कि नहीं के मन देखा मार के मुआ दिना घर बाहर के ना हो रे के अभी उठानी है कह के बतिया कहत नहीं काहे ऐसी होता एकदम हमार माथा पे कर रहल बस बताओ ये नु कहल जाला ये ना जाला सौत पर साला का सोचले सपना हमारे एको पूरा ना भइल तू का सुनत रे अभी लाइने पे बड़े सुनली सनु खेलत आसन दुनो कहानी एको के एथी लेके जर्नल लेके त जाके जुआ खेलता आसन सब तो तू हमार जिंदगी खराब कइले बड़ा दुआ पे बियाह कर देली सा मन त कहत के मुआ दी हाय देख दूगो बैठा से हेने हे जा बैठ दूगो बैठा में खा लेबे एक रोटी में पेट भर जाला ओ 10 रोटी नु मांगे लीस बाई दे आ रोबा धाके गाड़ी दे में नती गाड़िए दे हम दूगो बैठा में का होई रे तके जर्नल ये कनी है नु असै झाड़ू लगेला आ तोहार लोग पिटाइला बिना दुबार बाल मन तो दोनों के लड़ा दी दोनों के कपार दोनों के लड़ा दी बुझाते नहीं के हां बर्तन के धोई रे तोर पापा के तोर मुआ की माईया के धोई बुझात नहीं के अरे का घटुआर लेके सुनत रे जो बर्तन धो हां बर्तन धोआ गइल धर आ तू का करत रे चल बढ़िया से झाड़ू लगाओ बैठ के झाड़ू लगा के खड़ा लगेला खड़ा के खाली से बैठ के फासे ल मुंह कहीं के तारा के का कहनी है बर्तन धो रही मार ऊंचा आवाज में बोलना हमरा से समझला नु बर्तन धो देले बढ़िया से धोली सारे रे आ झूठा लगा जो फिर से खंगार के लिया तो खंगार के लिया मार के मुंह फाड़ दे आ जल्दी लिया अभी चार भी नहीं के बा बताओ भैया उन्हीं के माई रही ऐसे दुख ना न दी बचपने में छोड़ के चल गए चुप रह आई तुम्हारे लगे अपने भैंसी चिकन रोटी कतिया हमनी के सुखा रोटी देती है चुप रह तुम्हारे लगे तो पता कर ठीक है का बतिया तो लोग बैठ के कौन दुख सुख रही आइल बा हां हमरा के देखत त चुप हो जात रम नतियू मतलब ठोक नीटी चिप मरिए जाइबो और ये जाइबो का बतिया रहा सरे ललस का पारे फाड़ दम दोनों के तब बोल ओए मार जाती के मुआ दे तू का करे रे हां लड़ जा लो हेने तो के का कहनी रे बर्तन मच के आली सा का कहनी है चल हेने उठ सा हेने आओ चल उठ लोग खिसिया ये ने उठा ला चुप से तो मारम सट का कहनी रे तोरा चावल बिन के न गनिया देखत नहीं अभी खाना बेरा हो गइल बा खाना बनाए के बाप आएला बा आवा लोग ना थेने कहा त हेने के सुरसा हला सा चल बैठ तो बैठ चावल बिना बढ़िया से एगो आकर मिल ले नो तो तनिक एको चावल में खाए
रे फुसुर हमरा शिकायत बतियावला सन का बतियात रह सरे हे बैठ बैठ का बतियात रह सन हे ताक का बतियात रहिस का ने के सुना का बतियात रहिस रे काट दे पहसुना मोरी और याजी बोलो काटिए दे हम पहसुन से और याजी बोलो का कहनी रे तोरी का कहनी रे ताक चाव भी ना सुनला एक बोली प तोरे कहनी ना सुनला ए लइका ना सुनला आ कारे गुम बहिरो गला सभी का बतियात रहस रे ना सुनला का बतियात रहिस रे का बतियात धप्पर दी छोटा फिर दी का बतियात रहिस तू बोल रे का बतियात रहिस कुछ ना हमर शिकायत बतियात लोग भोक लड़ा दे छोटा का मरिए जी बोलो और या जी बोलो गड़ा जी बोलो हम पेर देले बड़ा लोग चल ना जा लोग कहूं बिला जा लोग एगो आकर मिली नु त एक कर चावल में से एगो खाए ना देम तोनी के देख लियो सो छीन ले में आगे से छिपा तोनी के एगो आकर अगर मिल गइल त बढ़िया से बिना सा तब परेशान कर देले बड़ा समूह में मरियो रे खसन जा